ओ भाई एक बात कहूँ, इस लिंक पे क्लिक करो, नीचे डिस्क्रिप्शन में दिया गया है और क्लिक करके इस वीडियो को देखो। बहुत कसम से मजा आ जाएगा यार, बहुत हेवी बना है, बहुत हेवी। मिक्स बाय शर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो बगहा बाजार। हमारा शौक करेला कब प्यार न हमसे करेला, हमारा शौक करेला कब प्यार न हमसे करेला, कब पंजन धरेला कब लगे न सुतेला, सखी हमसे न जंग लड़ेला। भतार मोरे 61 62 करते रहेला, भतार मोरे 61 62 करते रहेला, भतार मोरे 61 62 करते रहेला। हमार हप्पा शौक करेला कब प्यार न हमसे करेला, कब पंजन धरेला कब लगे न सुतेला, सखी हमसे न जंग लड़ेला। भतार खाली 61 62 करते रहेला, भतार खाली 61 62 करते रहेला, भतार खाली 61 62 करते रहेला, भतार मोरे 61 62 करते रहेला। मिक्स बाय शर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो बगहा बाजार। रोजे रोजे रही उपास जवानी हमार भइना, हमके समझे बसिया खाना कब नहीं आवे पास, लहकता भीतरी अगिया भतर न बुतावेला, लभ वाला सुइया सखी कब न लगावेला, दूर हमसे रहेला खाली वही पर मरेला, देख जीवा मोर जरेला। भतार मोरे 61 62 करते रहेला, भतार मोरे 61 62 करते रहेला।